लखन सिया रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। राम लला की जय। राम जन्मभूमि की जय। सरयू मैया की जय। राजा दशरथ महाराज की जय। सत्य सनातन धर्म की जय। बोलो गंगा मैया की जय। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारणगगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भयभयहरणं सर्वलोकैकनाथम्। जिंदगी के राहों में खुशी हो या गम हो, मगर आपकी करुणा हम पर न कम हो। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। मनोज कुमार, आदरणीय मनोज कुमार बंजारे जी, भगवान ने के चरणों में बंजारे जी की ओर से पूरे 10 रुपए भगवान के चरणों में अर्पण करते हैं। एक बार जोरदार ताली बजा दीजिए आदि बंजारे जी के लिए। भगवान उनके परिवार को और उनको बहुत सुखी रखे। भगवान हमेशा बंजारे जी के जीवन में जो अंधियारा छाया हुआ है, उसे उजियाला करे भगवान। बोलो राम लला की जय। पावन धराधाम कन्हेरा के पावन माटी ला कोटि कोटि प्रणाम हे। गुरतुर भाखा म बोलत हमर आदरणीय भाई संचालक महोदय जी, आदरणीय सिन्हा जी, रामचरित मानस के पावन मंच में विराजमान समस्त माता बहिनी मन ला, दूर दराज से आए हुए समस्त मेहमान जन मन ला और कन्हेरा के माटी में राम कथा सुनइया समस्त राम रसिक भैया बहिनी मन ला, हमारे आवाज को यूट्यूब के माध्यम से पूरे भारत में फैलाने वाले यूट्यूब चैनल के समस्त हमारे ऑपरेटर भाई मन ला, का नाम हे तोर चैनल के? त्रिलोक, अच्छा, त्रिलोक स्टूडियो। एक बार जोरदार ताली बजाओ त्रिलोक स्टूडियो के लिए। आदरणीय स्टूडियो वाला भाई के ऊपर चैनल ला लाइक कर दू बहिनी हो। हाँ, मोबाइल में खोल के देख दू, लाइक मार दू। बेचारा कितना मेहनत करत हे, तुहर मन के फोटो ला यहाँ तक तोर हस्बैंड बैठे बैठे देखत होही। हाँ। जतका झन भी हे, सब यूट्यूब चैनल ला लाइक सब्सक्राइब करहू और लाल के बटन ला दबा दू, ताकि बेचारा मन के ओकर चैनल अउ ज्यादा बढ़े। आदरणीय यहाँ के आयोजक समिति ला, आदरणीय देवलाल भाई के लिए एक बार जोरदार ताली बजाओ, देवलाल भाई के लिए। कोन हरे देवलाल हो? देवलाल कोन हे? ताली बजा देते। नी जानन कथे दादा। बोलो शंकर भगवान की। संचालन करत तिही देवलाल हे। हाँ, अब जिही बोलत तिही नी जाने मैं कोन हों, अइसे कहूँ तहन मान नी गेल दादा। हैं? आदरणीय देवलाल भाई के संयोजन में बहुत बढ़िया मंच, दूसरइया बार मोला आए के मौका मिले हे, ओकर मंच संयोजन में प्रणाम करत हों देवलाल भाई लोग। आओ प्रसंग में यात्रा करबो, अयोध्या कांड मिले हे। बरबस लिए उठाई उर लाए कृपा निधान, भरत राम की मिलन लखी बिसरे सब ही अपान। दोहा क्रमांक 240, भगवान राम अउ भरत के मिलन। आओ भाई भाई के मिलन के यात्रा करबो। आजकल भाई भाई में बड़ा उटपुटांग झगरा होत हे। त पहिली भरत अउ राम के भ्रात प्रेम कइसे रहिसे, आवो यात्रा करबो। ओकर पहिली सब झन चलो जोरदार जयकारा लगाओ, बोलो सियावर रामचंद्र की, जोर से बोलो पवन सुत हनुमान की। हाँ, तभो इंकर मन के आवाज ज्यादा हे, नरवा शक्ति वाला मन के। तुहर मन के कम हे वो नारी शक्ति वाला मन, कइसे? हाँ, नइ हे वो? हाँ, तुमन काबर कमांडो हो ना? जे कमांडो बने तेकरे हस्बैंड फुल पिए हे दादा। ले बता, अब होगे नी कल्याण। तुमन ला नी कहात हों, हमर गांव कमांडो बन के किंजरत रथे, ओकरे हस्बैंड लट लट ले पी के आवत हे। त फेर कमांडो का स्थिति रही, हे नी? बढ़िया हे बहिनी हो, कम से कम सेवा करत हे। चलिए, एक प्यारा सा भजन, हनुमान जी महाराज के भजन के पश्चात राम कथा में यात्रा करबो। बोलो हनुमान जी महाराज की जय। मैया के बचाए तैं प्राण। मोरे वीर हनुमान लखन भैया के बचाए तैं प्राण। मोरे वीर हनुमान लखन भैया के बचाए तैं प्राण। मोरे वीर हनुमान लखन भैया के बचाए तैं प्राण। बोलो हनुमान जी महाराज की जय। जय श्री राम। जोर से बोलो, जय जय श्री राम। अउ कन्हेरा कतकी झन भर हरो? एती के मन बाबू पीला मन भारा बांधे ल गे का? एती के मन ह त बहुत झन हे, कम से कम देख ले, हेल्ला हेल्ला बइठे, जादा से जादा 50 झन होही, हे नहीं क्या? काबर? ये मन ला जादा रामायण सुने के जरूरत हे, इही मन जादा ढरका लेवत हे। बोलो शंकर भगवान की। ये बिचारी मन तो बिकट कमइया हे दादा, उठे ततका बेले अस कमाथे दादा रे। हाँ, गुड्डू के पापा, आपको चाय लगेगा क्या? अउ एको दिन पूछे, चाय पीबे वो मंटोरा कहिके? नहीं पूछने वाला हे दादा। लेकिन दाई मन पूछथे, आप चाय पी लिए जी, खाना खाओगे क्या, आपके लिए पोहा बना दूं? हाँ, त कतका मया करथे दाई मन, अब्बड़ मयारू हे। लेकिन भैया मन करथे मया, उहू मन ह नी करे, नी कहात हो, एक कोंटा म बइठारे रथे। एक कोंटा म बइठे रह मंटोरा तैं ह, एती तेती मत जा। हाँ। कतका मया करथे रे बाता। मैं प्रणाम करत हूँ आपके धराधाम कन्हेरा ला, जेन बहुत बढ़िया राम कथा के आयोजन करे हो, जेमे बहुत दूर दराज के मंडली मन ला आप बलाए हो। भैया, इको थोड़ा कम कर दे, बोलेंगे, है नी? काबर? बोलो सियावर रामचंद्र की। अब मुस्कुराते हुए कथा सुन वो मंटोरा। एती ल देख बहिनी, प्लीज, तोर पाँव परत हूँ। अउ बढ़िया मुस्कुरात रहो नो, एकदम हाँसत रहो। कई झन हाँसे नहीं, थोथना ल ओरमा के बइठे रथे। जानी मानी टेंट माइक के खर्चा ल अपने दिही तइसे। ते नी देस, टेंशन मत ले, मंडल समिति वाला मन दिही बहिनी। मुस्कुराते हुए बिल्कुल बइठे करो। हाँ, कतका मस्त दिखत हो, ले फेयर लवली चुपर के आवत हो। तोर पाँव परत हों मौसी। हाँ, फोत फोत ले लिपस्टिक लगा त एक नंबर दिखथे। बोलो शंकर भगवान की। त जीवन में भगवान के समक्ष जाना तो थोड़ा सुंदरता के साथ जाना। आओ, भगवान अउ भरत राम के मिलन के प्रसंग हे। एक भाई दूसरा भाई ला मनाए बर जात हे, भैया, अब काल भाई भाई बंटवारा होही नी, ओकर बाई गोड़ में पचरी में गोड़ लगरत लगरत गोठियाथे, सुनत हस मंटोरा, काहे वो सुखबती, एकदम धक धक ले दिखथोस बहिनी, हमर घर अलग होए, काला बताओं मैं। एक ठन कुरिया ल हमर घर बड़े ल उपराहा दे दे बहिनी। मोर नींद नी परे, हमर घर गाँव के सियान मन के नी, इहाँ तक ला अब नी बोला मैं नी करा। मत पूछ गा रे दादा रे। अब ओकर बहिनी ला आवन दे, ओकर बहिनी ला आही नी त अपन कुरिया म सुताही, अउ तोर बहिनी आगे नी, मरन देख ना दुखाई मच्छर चाबही त हम काय करब बहिनी। देखा, अपन बहिनी ल होगे कुरिया में, अउ तोर बहिनी आगे नी, ओहो, हाँ। ओला 3000 के लुगरा ले देव कि कबे नी 500 ल धराही ओला। अउ ओकर बहिनी आगे, 3-3 हजार के लुगरा नी लेबो, हमर बहिनी आहे तो हाँ। ले बता कतका मतभेद करथे दादा। तुमन ला नी कहात हों बहिनी हो, तुमन तो एक नंबर हो। तुमन ला बोलहूँ, पइसा ल कम लिखवा दूहूँ ता। एक एक झन 100-100 रुपया लिखवा बहिनी हो, तोर पाँव परत हों। पइसा धर के आज नी सुखबती, 10-10 रुपया देबे धरे नी सकन बहिनी हमन। बोलो शंकर भगवान की। हमन मन बर नी कहात हों, पउर साल के आयोजन करे बर पइसा लिखवाओ कहात हों ता। एक एक खड़ी धान लिखवा दो तुहर मन के नाम में। पउर साल के आत ले नी मरस ईमान से, ए साल धान देबे ते। हाँ, त तेकर सेती जीवन में हमेशा जीवन में भाईचारा के साथ जिए हम। रामचरित मानस में बइठे हस न बहिनी, त कई झन बगल ला देखथे, दुखाही मोरेच कर बइठथे, मोला देखन नी भाई ला तो। उसने मत करहू, रामचरित मानस हा सब ला जीवन में जिए के कला सिखाथे रामचरित मानस हा। भाई भाई म अतका प्रेम भरत अउ राम में, भरत जी महाराज ननिहाल लिस, कोनो जय राम नी कहत भरत ला जी, राम राम नी कहत हे भरत ला। अयोध्या वासी मन भरत ला देखे त मुहूँ ल मोड़ दे, आगे एकरे सेती हमर राम घर ले निकल गे बहिनी। भरत जी महाराज तो आज बहुत दुखी हे। दाई के तीर में जाइस, दाई किस गा, माता कैकई ह आरती ल धर के खड़े रहे राजमहल में, मोर बेटा भरत आगे, भरत ह। देख कतका प्रेम करथे, दाई मन अब्बड़ प्रेम करथे बेटा ला। हाँ, अतका प्रेम करथे, 1500 के लुगरा पहिने रही नहीं, अउ ते ओकर एक बीता लामे रही, तहू ल पोंछ देथे, 1500 के लुगरा म लेत बता, कतका मया करथे। हाँ, धमेला म बोहिक जात रही नहीं, "मम्मी, मम्मी, पालो ना मम्मी मेरे को, मोर बेटा राजा," धमेला ल पटक देथे, अतका मया करथे दाई मन। आ बेटा, आओ, त जी अतका मया करने वाला हे। माता कैकई भी भरत आहे कहिके आरती ल धर के निकलिस, मोर भरत आगे, भरत आगे बेटा, हव माँ आगे। देख दाई, लेकिन मोला एक बात समझ में नहीं आथे, अयोध्या पूरा सूना सूना हे, का होगे? काबर राजा दशरथ जी महाराज दुनिया ल छोड़ के चले गे हे भाई। राम राम कहि राम कहि राम राम कहि राम, तनि परिहरु रघुवीर बिरह राउ गए सुरधाम। बोलो सियावर रामचंद्र की। राजा दशरथ जी महाराज राम राम कहि के प्राण ल त्याग दे हे। माता कैकई ल पूछिस भरत ह, दाई कइसे अयोध्या सूना लागथे वो? काबर कैकई के महल में गिस भरत ह का? काबर राम सबले ज्यादा कैकई के महल में रहे। सबले ज्यादा समय कैकई के महल में बिताए भगवान राम ह। भरत जी महाराज एकर सेती माँ कैकई के महल में मोर बड़े भैया राम होही। एकर सेती भरत जी महाराज कैकई के महल के डहर बढ़िस, आरती ल उतारत हे। दाई ल पूछिस, दाई का होगे अयोध्या में? का बताओं बेटा, सब काम ल बना दे रहेंव रे। तोर ददा दुनिया ल छोड़ के चल दिस, बने बुनाए का काम? तो राम ल 14 बछर के वनवास अउ तोला राजगद्दी मांगे रहेंव बेटा। अतका बात ल सुनिस न तो भरत जी महाराज धड़ाक ले जमीन में गिर गे गा। ए भाई प्रेम हे। आजकल भाई एक भाई ते गोड़ ल दबाय ल कबे नहीं, भाई गोड़ ल दबाय ल कबे नहीं, गोड़ ल नहीं दबाय, तोर घेंचे ल दबा दी। अब के भाई, पहिली के भाई मन गोड़ ल दबाय, हाँ, बड़े भैया के गोड़ ल लागे नहीं, लहुट के पाँव परे। अब के मन तोर गोड़ ल लागही नहीं, बड़े भैया के पाँव परने वाला नहीं हे। हाँ, अब के मन गोड़ ल लागही त खून के रेंग दिही, भले तोर गोड़ टूट जाही, टूट जाही तोर गोड़। सुने गा? त पहिली भाई के चरण में प्रेम करे। भरत जी महाराज धड़ाक से जमीन में गिर के कहे माता कैकई ला, माँ, ते मोला जीते जी मार डरे वो ते। ये संसार में मोला अपयस के भागी बना देते मोला, संसार में मोला बदनाम कर देते हा। भरत जी महाराज ओकर माँ दोनों झन मिले होही, राम ला राजगद्दी दे हे इसे किहिन, राजगद्दी नी दिस, भरत ला राजगद्दी मांगिन किहिन भैया। तेकर सेती माँ मोला बदनाम कर देते हे दाई। ये संसार में आए के पहिली मोला मार काबर नी डरे वो? राम ला 14 बछर वनवास मांगे के पहिली तोर जीभ में कीरा काबर नी पड़ गे किहिस भरत जी महाराज। जे राम के नी हो सके, दुनिया के काकरो नी हो सके भाई, याद रखबे। हाँ, जे राम के नी हो सके, वो काकरो नी हो सके। माता कैकई ल कहे, मोर बड़े भैया के राम के नी हो सके, त काकरो नी हो सकस, ते याद रखबे। रामचरित मानस में जेन राम के नी होय, ओला त्याग दिस आदमी। माता कैकई ल किहिस, माँ, मोर बड़े भैया ल 14 बछर के वनवास निकाल दे, आज के बाद मोला बेटा मत कबे। कोनो दाई के बेटा कहाय कि आज के बाद मोला बेटा मत कबे, दाई डेरौठी में बइठे बइठे रोथे, बेटा, हे बेटा, मोला उसने मत बोले करना रे। भले दिन भर खाय ल नी देबे, चल जही बुधारू, लेकिन तोर कड़वा जबान बस मोला नी चले, याद रखबे। जीवन में माँ कितना प्रेम करथे बेटा ला। माता कैकई, भरत जी महाराज जमीन में गिरे हे, कुछ संभाल के उठिस, कहिस माता कौशल्या के महल डहर बढ़िस। राजा दशरथ के अंतिम संस्कार करे हे भाई भरत जी महाराज। शत्रुघ्न जी महाराज अंतिम संस्कार करे के बाद भरत ल किहिस, भरत ते राजगद्दी में बइठ जा। भरत जी महाराज किहिस, नहीं भैया, जब तक राम नहीं आही तब तक मैं राजगद्दी में नहीं बइठों। मैं राम ल मनाए बर कहाँ चलहूँ? भगवान ल मनाए बर जंगल की ओर जाहूँ किहिस भरत जी महाराज। इतना पवित्र प्रेम हे भरत के जीवन में। भरत जी महाराज भगवान ल मनाए बर चित्रकूट के यात्रा करे हे भाई। भगवान भरत ल मनाए बर, भरत जी महाराज भगवान ल मनाए बर गिन कथे ना, तो श्रृंगवेरपुर में पहुंचिस कथे दाई हो। श्रृंगवेरपुर सुने हो? कहाँ हे श्रृंगवेरपुर हा? कोन गांव, कदे करे? श्रृंगवेरपुर। नइ जाना? हाँ। श्रृंगवेरपुर उत्तर प्रदेश में हे बहिनी हो। गंगा के किनारे, जहां निषाद राज जी महाराज डोंगा चलावत हे, भगवान के नाम याद करे वो केवट। श्रृंगवेरपुर में भगवान, जब भरत जी महाराज भगवान ला मनाए बर पहुंचिस कथे नहीं, तब निषाद राज जी महाराज कथे भगवान ला आक्रमण करे बर, भगवान के मारे बर भरत जी महाराज आत हे सेना ल धर के, एकर सेती सब तैयार हो जाव किहिस। सेना ल धर के तैयार हो जाव। एक झन सियान कथे, बेटा, अरे भरत जी महाराज कइसे तेला जानत नइ हस रे, अउ ते जाके ओकर ऊपर आक्रमण करत हस, अइसे कर, भरत ला तीन ठन चीज भेंट कर किहिस। पहला, अगर भरत के सामने में मृगा के मांस ला लेके जा, भरत जी महाराज अगर मृगा के मांस ला स्वीकार कर लिही, तो समझ जा भरत तामसी वृत्ति के। हाँ। दूसरा, भरत जी महाराज के लिए ते मछली लेके जा किहिस। अगर मछली ला स्वीकार कर लिही भरत हा, तो समझ जा राम के दुश्मन हे भरत हा। और तीसरा में भरत के लिए फल लेके जाना किहिस, फल। अगर भरत फल ला स्वीकार कर ले, तो भरत सात्विक वृत्ति के किहिन भैया। अगर फल ला स्वीकार कर ले, तो भरत जी महाराज राम के आक्रमण करे बर नइ आत हे। अगर हिरन ला स्वीकार कर ले, तो राम के आक्रमण करही, राम के ऊपर भरत हा। मछली स्वीकार कर ले, तो राम अउ भरत के युद्ध होही, समझ जा। अउ अगर फल ला स्वीकार कर लिही ना, तो राम अउ भरत के मिलाप होही कहे। बोलो सियावर रामचंद्र की। हाँ, तीन ठन चीज ला धर के गिस कथे गा। भरत जी महाराज ला भेंट करिन किहिन, प्रणाम करिन किहिन भैया। याद रखना, सियान के होना बहुत जरूरी हे हमर घर में। आज आदमी दुखी काबर हे, सियान के बात ला नइ मानत। भरत जी महाराज ला घलो किहिन वशिष्ठ जी महाराज ह, बेटा भरत, राजगद्दी में बइठ जा रे। भरत जी महाराज किहिस, मैं राजगद्दी में नइ बइठों। काबर? मैं अगर राजगद्दी में बइठहूं तो धरती सरातल चले जाही किहिस भरत जी महाराज ह। याद रखना, धर्म करने वाला अधर्म करे। आज देख ले, जितना भी धर्म म चलत हे आदमी मन, उतनी अधर्म करत हे। हाँ, रामायण ले उठथे तहन तीन चार पउवा हाबे का जी, अइसे कि पूछथे छट्ठी रामायण में, हे नहीं? त ते धर्म करत हस का? नहीं। कई झन के घर में देखबे, बड़े बड़े झंडा टांगे रथे, झंडा। तुंहरो गांव टंगाए होही एक आध घर। हाँ, मेरा भारत देश महान। हाँ। भारी देश से प्रेम करथे। जेन घर के ऊपर में झंडा टांगे ही नहीं, तिही अपन सेप्टिक के पानी ला गली में निकालत हे। हाँ, पहिली भारत देश से प्रेम तो बाद में करबे, पहिली गली से प्रेम कर ले, पहिली गांव से प्रेम कर ले। हैं? हे नहीं भाई, गलत बोलत हों का मैं? एक बार जोरदार ताली बजाओ, चलो। भारत देश से प्रेम करे बर बाद में जाबे, पहिली गांव कन्हेरा गली ला प्रेम कर ले ते यार। घर के माटी में कचरा ल फेंकत जावत हा। याद रखना, जीवन में देश प्रेम के झंडा दिखाने से नहीं होता, देश प्रेम तो दिल में होना चाहिए, याद रखना। हाँ। आज आदमी बात नहीं मानत हे। रामायण पढ़ने वाला ही गौ हत्या बंद करो अइसे कथे। अब ओकरे घर में जाके देखबे त एक ठन बड़वा बछरू नहीं मिले तोला। तोला बतात हंव मैं। सुने जी, रामायण पढ़ने वाला मन कही गौ हत्या बंद करो, हमारी मांगे पूरी करो। अउ जाके हमर अतकी जान जान नौजवान साथी मन ला कबे जात रे बछरू पेरा दे देबे। हाँ, मोला बछरू पेरा देल कथा या, अउ उही गौ हत्या बंद करवाए बर गे हूँ। कहाँ? रायपुर में। हाँ, बड़े जान मोर्चा संभाल के बइठे, गौ हत्या बंद करो, हमारी मांगे पूरी करो। पहिली बछरू ला पेरा दे ले, तहन गौ हत्या बंद करवाबे। हैं? बछरू ल पेरा दे के तोर जांगर नहीं हे, अउ उहाँ गौ हत्या बंद करवाए बर गे हे। हैं? घर के बछरू हा भूखन लांघन मरत हे, हे नहीं भाई? तेकर सेती याद रखना, पहले अपने जीवन में उसको उतारें। हाँ, मैं कहत हूँ, बड़ जरूर बात कड़वा हे। दाई मन ला देखबे, भारी उपास रथे, तो हमन उपास हो नहीं बहिनी हो? पशुपतिनाथ के हो, श्री शिवाय नमस्तुभ्यम। एक लोटा जल सारी समस्या का हल, एक लोटा जल। जोर से बोलो, रईपुर नी गे रे भागवत सुने बर, कतका चपकारे हन हम, लटपट माचे हन। ये दादा रे, मैं आज के बाद भागवत सुने नी जांव दादा। गुढ़ियाड़ी में होय रही त आय रहे हों, लटपट निकले रहे हों, सांस मोर रुक गे रही दादा। बोलो शंकर भगवान की। गांव में रामायण होत तेम चार झन सुनइया नी मिले तो, अउ रईपुर के भागवत में अरे दादर माइक के आवाज नी जात, तेकर बइठे रथे। हाँ, पहिली गांव के रामायण ला सुन ले ले, तहाँ रायपुर में जाबे भागवत सुने बर। रामायण होथे 15 झन आदमी नी, ये रात के 12 बज जथे नी, एक डार हमन भूंकथन, एक डार कुकुर मन भूंकथे। देखत हव गा? इहाँ गांव के रामायण में सुनइया नइ हे, अउ बालोद में, मैं नी कहत सुने ल मत जा, कि गांव में घलो सुने ल आना गा। अतका बड़ रामायण माढ़े ते 15 झन नी बइठे रहय। सुने गा? एक गांव में रामायण में गे रहेन, डिग डिगा डिग डिगा चालू करेन, वो गुड्डी के मौसी आहे। अरे दादा, यहाँ मोट के निकलिस ओकर मौसी आहे। चार पांच झन ला ढकेलत आइस दादा। असा झगरा चालू होइस नी। मारी पीटा के लाइन आगे, घर वाला बड़े जान रायफल धर के निकलिस दादा। हमन केहेन बाजा पेटी ल धरो, भागो रे, नी त रायफल चल जाही। हाँ, कहाँ डिग डिगा डिग डिगा गाथन दादा, रायफल ला देखेन ते भागेन। सुबह कुन फोन लगा के पूछेंव कइसे होइस जी, त बताथे ओकर रायफल में गोलीच नी रिहिस भइया कथे। सुने गा? ये अइसे अइसे घटना घटथे बहिनी। त जे घर में सियान नी रहे ना, ते घर में बड़े बड़े घटना घटथे। त भरत जी महाराज ला ते अगर परीक्षा लेना है, तो अगर भरत जी महाराज फल स्वीकार कर लिया, तो समझ जाना भरत सात्विक है। पहिली हिरन के मांस लेगिस कथे, हिरन के मांस ला स्वीकार नी करिस कथे। दूसरा में मछरी लेगिस कथे, मछरी घलो स्वीकार नी करिस। तीसरइया में भरत जी महाराज बर फल ला अर्पण करिस। भरत जी महाराज फल ला स्वीकार कर लिस, समझ गे निषाद राज भरत तो राम के प्रेमी है भाई। अउ जे राम के प्रेमी रथे ना दाई, हाँ, वो सब एकर सेवन नी करे। हाँ, यहाँ कुछ अउ गोठियाथे वो घर में, अउ मुर्गा कटिंग चलथे। हाँ, बगल में गांव बनाए रहे साहू जी, तोरे घर रुकबो आज हमन ह। तो याद रखना, भगवान के भजन कर रहे हो तो उससे बिल्कुल दूर रहो आप। हाँ। भरत जी महाराज भगवान के अनन्य प्रेम है, प्रेमी है भैया। एकर सेती भरत जी महाराज ला समझ गे भरत जी महाराज सियान ला कथे, सियान सिरतोन बात केहेस, हमन अभी आक्रमण कर देतेन, लड़ई हो जतिस। हाँ, याद रखना, आदमी जेन अपन गुस्सा ल मार लेथे ना, गुस्सा ल, एक समय द्रौपदी के आगू में युधिष्ठिर बइठे रहय कथे खाना खाय बर, अउ युधिष्ठिर जी महाराज ला द्रौपदी कथे, तोर असन बेकार आदमी आज तक नी देखे हंव कि। कोन ला? युधिष्ठिर ला, धर्मराज ला। धर्मराज कथे, कइसे बात करथस? खाना सरका दिस हो। हाँ, इसने बोलबे ते मोला? द्रौपदी कथे, बने त बोलत हों, ओतका भरे दरबार में दुशासन मोर केस ल पकड़िस, लेकिन एक शब्द नी बोले ते ह। अपन आप ल छत्री समझथस ते ह। अउ ते छत्री नोहस किहिस गा, कोन ला? धर्मराज युधिष्ठिर ला। युधिष्ठिर ला कथे, उहाँ नी बोले, ते नी बोले। लाक्षागृह में हमन ला जलाय के कोशिश करिस दुर्योधन, तभो ले एक शब्द नी बोले ते ह। बेकार हस ते ह किहिस, तोला छत्री नी कहलाना चाहिए महाराज किहिस। युधिष्ठिर द्रौपदी ल कथे, द्रौपदी, एक बात बोलों तोला? बोल किहिस। मैं उही सुने बर बइठे हंव तोर मुंह ल किहिस। द्रौपदी ल कथे, द्रौपदी, संसार में ना मोर बात ला याद रखबे, गांठ बांध के धर लू बहिनी हो। द्रौपदी ल जेन बात बोले युधिष्ठिर ह, हमर जीवन में उतारे के लइक बात हे। युधिष्ठिर जी महाराज किहिस, द्रौपदी, जेन आदमी अपन गुस्सा ल मार लेथे ना, वो अपन दुश्मन ल घलो विपत्ति से बचा लेथे, वो अपनो विपत्ति से बांच जथे। हाँ। जेन अपन गुस्सा ल मारथे, वो विपत्ति से अपनो बांच जथे, अपन दुश्मन ल घलो विपत्ति से बचा लेथे। ते दू डंडा ओला मारे, वो तोला दू डंडा मारिस। दोनों झन जाके रायपुर के थाना में रिपोर्ट लिखवा, ओ झन के 5-5 लाख रुपया सिरा गे दादा, 2 मिनट के गुस्सा हे। ले देखे, उही गुस्सा ल कोई संभाल लेते ना, त शायद तोर घर बन जतिस, 10 काठा खेत आ जतिस 5 लाख पैसा में। एक बात बता तोला, छोटे से आदमी ल गुस्सा ल मारना चाहिए। एकर सेती कहे, भैया ते ज्यादा गुस्सा मत कर, भगवान भरत जी मोर ऊपर आक्रमण मत कर। अइसे किहिस अउ सियान के बात ल मानिस गा भरत जी महाराज अउ केवट जी महाराज दोनों झन मिले हे भैया, आओ एक भजन करन, सब झन ताली बजाओ, बोलो सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की। हाव, चलो बहिनी हो, सब ताली बजाना हे। हाव, मोला काबर ये नहीं लागत बताओ, तुंहर गांव बहुत बड़े हे। आज अंतिम शुरू दिन के नहीं आहे का आदमी मन हे? शुरू दिन में बेकार बेकार मंडली आथे। कई झन के उसने सोच रथे जी, ओ अंतिम के दिन जाबो भैया, वो दिन एक नंबर मंडली आथे। आज के मन गाना वाना नहीं बजात गात का, है? ऐसे बात नहीं है, शुरू से अंत तक बैठ के सुने करो। चलो एक भजन बोलो सियावर रामचंद्र की। ओ भैया जोरे से ताली बजा देबो जी, अउ रामा रघुराई ला मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई मना लेबो जी। बड़े कृपालु हे मोरे रघुराई, बड़े कृपालु हे मोरे रघुराई, चलो जयकारा लगा देबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई मना लेबो जी। ताली बजाइस सबरी ओ दाई, मिल गे ओला रघुराई। ताली बजाइस मीरा ओ दाई, मिल गे ओला कन्हाई। ताली बजाइस सबरी ओ दाई, मिल गे ओला रघुराई। ताली बजाइस मीरा ओ दाई, मिल गे ओला कन्हाई। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई मना लेबो जी। आवा जी आवा, चलो जल्दी जी आवा, रामे भजन ला जी गावा। ए जिंदगी के नइये भरोसा, नैया ला पार ले जावा। आवा जी आवा, चलो जल्दी जी आवा, रामे भजन ला जी गावा। ए जिंदगी के नइये भरोसा, नैया ला पार ले जावा। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई मना लेबो जी। भैया जोरे से ताली बजा देबो जी, रामा रघुराई ला मना लेबो जी। बोलो हर हर महादेव की जय हो। जय जय श्री राम। जय जय श्री राम। गांव गांव में तरिया है। और महादेव। बोलो ना, गांव गांव में तरिया है, भोले बाबा करिया है। कोन कथे करिया है कहिके? भोले बाबा गोरिया है वो। कर्पूर गौरम करुणावतारम, है नी? भगवान कपूर की तरह गोरा है। बर्फ में रथे तो करिया थोड़े रही दादा, ठंडा में रहने वाला। चार दिन ते छइहां में रबे नहीं, फूक फूक ले पंड़ी असन हो जाबे ते। अउ चार दिन घाम में खपटे ल जाना, करिया गे। कइसे करिया गे हस वो ते, अइसे कथे, हाँ। तो भगवान शंकर कइसे हे? गोरिया हे। जो बाबा को भूलेगा, उसका मुंह फूलेगा। जो बाबा को भूलेगा, उसका गोड़ फूलेगा। देखबे, बोल बम जाथे ते मन चिल्लाथे, बोल बम, जो बाबा को भूलेगा, उसका गोड़ फूलेगा। उही रेंगत जाथे तेकरे गोड़ फूले रथे। बोलो शंकर भगवान की। हाँ, तो भगवान शंकर ला मनाइन किहिन भैया भरत जी महाराज। भरत जी महाराज पूछिस, भैया, मोर बड़े भैया राम कदे कर ले पैदल यात्रा करे हे? तो केवट जी महाराज बतइस, राम जी हा तो उन गंगा के ओ पार ले रेंगे चालू करे, उही कर ले भरत जी महाराज रथ ला तियाग दिस कथे गा। मोर भाई इहाँ रेंगे हे, उहाँ सुतत सुतत गे हे, ले बता। ते सुतत चल देबे? हाँ, आपके मन कहाँ दादा, भाई ल देखथे नहीं, दांत ला कटकटाथे आदमी। हाँ, एला पहुंचा ले लो रे एको दिन, तब बताहूं मैं। आज भाई भाई में इतना प्रेम हे। भरत जी महाराज त्याग की मूर्ति हे भैया भरत हा। हाँ, भाई ल मनाए बर जावत हे भरत हा। पथरा ल देखिस, पथरा सन गोठियाए, पथरा। पथरा कथे, काय भरत? ते बहुत बढ़िया हस यार पथरा। काबर जी? एकर सेती पता हे, तो मोर बड़े भैया के राम के चरण तोर ऊपर परे हे रे पथरा, बहुत बढ़िया हस ते। मैं कितना अभागा हों, मोर बड़े भैया राम मोला छोड़ के निकल गे। याद रखबे, ओकरे संसार में पूजा हे दाई, जेन छीनी हथौड़ी के जेन पथरा मार खाथे। खाथे ना वो? एक झन आदमी नहीं मंदिर में गिस, मंदिर में, सुने दाई, अउ मंदिर में जाके नहीं पथरा ल पूछिस ओ। पथरा ल कथे, "ए पथरा," कथे, "काहे जी, तोर काबर अब्बड़ पूजा होथे यार पथरा?" पथरा कथे, "मैं छीनी हथौड़ी के मार खाओं तब मोर पूजा होथे भाई," की। "अरे एक नंबर हस यार पथरा।" उहाँ ल फेर निकलिस ओ। मंदिर के बहिर में एक ठन अउ पथरा रहय, ओला पूछिस, "कस जी, ते कइसे भीतरी में नी जात हस, इही कर माढ़े हस?" ओ पथरा कथे, "मैं बहिर में ना नरियर फोरे के काम करथों," किहिस ओ पथरा। ओ पथरा कथे, "मैं बहिर में नरियर फोरे के काम करथों।" तहन फेर गिस कथे, रेंगत रेंगत एक ठन अउ पथरा पर रहय। ओ पथरा ल पूछिस, "कस जी, एक ठन मंदिर के भीतरी में पूजा होथे, एक ठन मंदिर के बाहिर में नरियर फोरथे, ते काय करथस?" ओ पथरा कथे, "मत पूछ ना भाई मोर बारे में।" तब ओला बता नहीं यार काय करथस ते की। ओ पथरा कथे, "मैं बताऊं, मैं नहीं मंदिर में तेन एती तेती झकमिक झकमिक देखत देखत आथे ना, तेकर अंगरी टोरे काम करथों," किहिस ओ पथरा। एक ठन मंदिर के भीतरी में पूजा होथे, एक ठन मंदिर के बाहिर में नरियर फोरथे, एक ठन मंदिर के बाहिर में गोड़ टोरे काम करथे भाई। याद रखना, संसार में ओकरे पूजा हे जो भगवान जेकर ऊपर अपन हाथ ल रख देथे। एकर सेती पथरा ल भगवान भरत जी महाराज कहे, "पथरा ते बहुत बढ़िया हस रे।" काबर पता हे, तोर ऊपर मोर भगवान के चरण पड़े हे। पथरा ल प्रणाम करिस कथे भरत। धीरे धीरे आघू डहर बढ़िस भैया। हाँ, लक्ष्मण जी महाराज ला पता चलिस कि भरत आवत हे, पता चलथे हमन ला मारे बर आत हे। लक्ष्मण जी महाराज धनुष बाण निकालिस कथे, "आज तो भरत ला मारी दूहूं," कि। काबर? अब ओकर सेती 14 बछर के हमन बनवास निकले हे, अब उही भरत हमन ला मारे बर आय। तब तो राम किहिस कथे, "लक्ष्मण, मोर भरत भाई मारने वाला नहीं हे, मोर भरत भाई ऊपर मोला पूर्ण विश्वास हे, शायद भरत मोला मनाए बर आत हे रे लक्ष्मण।" लक्ष्मण कथे, "नहीं भैया, शायद भरत अतका सेना लेके आत हे, परिवार मन ला लेके आत हे, मतलब हमर मन ऊपर आक्रमण करे बर आत हे।" लेकिन भगवान राम तो बड़े कृपालु दयालु हे भैया। भगवान राम जान रहिस कि भरत त्याग के मूर्ति हे। भरत जैसे भाई आज के जीवन में होना बहुत मुश्किल हे। आज के जीवन में तो भाई भाई एक दूसरा के खून के प्यासा हे भाई। आज के जीवन में हर भाई, एक भाई दूसरा भाई देख के आँखी टड़ेड़त टड़ेड़त रहिथे। लेकिन भरत जी महाराज भगवान ला मनाए बर अयोध्या के राजगद्दी ला छोड़ दिस किहिस, माँ, तोला मिल जाही ते छोड़ देबे? हाँ, 10 काठा के जमीन ला कोई ज्यादा दे दिही नहीं, ओकरे बर धरी के धरा हो जाथे। लेकिन अयोध्या के सर्वस्व राज्य ल छोड़ दिस भरत। हमला सीखना चाहिए आज के जीवन में, रामायण से सीखना चाहिए कि जीवन में त्यागना कैसे हे। अब त्याग नहीं हे। हाँ, उपास हे, देख ना, मैं कहत रहेंव ना, तुमन उपास हो नहीं कहिके, कई झन उपास हे पशुपतिनाथ के, पांच सम्मार ले उपास कई झन। कैसे धक धक ले दिखथस सुखबती, सुखबती कथे मैं पांच सम्मार ले उपास हों गजानन। या भारी दार चाउर ला धर धर के थारी में जाथे। जेन बहुरिया पांच सम्मार ले उपास हे, तिही बहुरिया सास ला लड़े बर कम नहीं करे। जेन बहुरिया पांच सम्मार ले उपास हे, तिही बहुरिया ससुर ला दुख दे बर कम नहीं करे। त तोर उपास रहे कोई मतलब नहीं हे। हाँ। तियाग कुछ ला। रामायण सुने बर ले नहीं होय बहिनी, कुछ तियाग। ससुर ला कड़वा जबान देना बंद कर दे। अउ कोई सब्जी वाला आहे नहीं, तेकर टमाटर ला मत चोरा। तुमन ला नहीं कहात हंव, बइठे घलो एक झन ला देखत रहेंव मैं, 1 किलो ले हन ते पांच ठन ला नहीं देबे। अइसे कहत रहय दादा, अउ पांच ठन ला कहा धरथे, मैं खड़े खड़े 2 किलो ल जमा दिस। हाँ, मैं केहेंव गरीब आदमी हा, जेन टमाटर ला बेचे बर आहे, अपन लइका के पेट पोसे बर आहे बहिनी, याद रखबे, 1 किलो टमाटर ला ते खा लेबे त बड़े आदमी नहीं बन जास। लेकिन वो गरीब आदमी के 1 किलो पताल में अगर पांच झन धरही ना, त 5 किलो पताल निकल गे। वो गरीब आदमी के बच्चा भूखा रहि सकथे, याद रखना। एकर सेती जीवन में रामायण सुनना ही बड़ी बात नहीं है, त्यागना भी बड़ी बात है। हमर जीवन में त्याग होना चाहिए। भरत जी महाराज त्याग के मूर्ति हे। हाँ, वो कई झन आदमी गा, हाँ, रायपुर में चल दिही नहीं, बड़े सेठ घर जाही तो 15,000 कही तो एकदम बैग से निकाल के पैसा ल दिही, अउ सब्जी वाला 15 रुपया किलो कहि दिही तो पड़ेट डरही ओला। बड़े आदमी कर पैसा देना अपन शान समझता है, लेकिन गरीब आदमी को पास कोई सामान लेने के लिए शान नहीं समझता इंसान। एला सोचना जरूरी है हमर जीवन में। तेकर सेती भरत जी महाराज ला भगवान ला मनाए बर गे हे। लक्ष्मण ला कथे, "लक्ष्मण, धनुष बाण मत धर भाई, भरत ला तीर में आन दे।" अब भरत नजदीक में आगे कि बरबस लिए उठाई उर लाए कृपा निधान। भरत राम के मिलन लखी बिसरे सभी अपान। भगवान भरत राम ला देखिस, चरण में गिर गे भरत जी महाराज। भगवान राम चरण में गिरे भरत ला देखिस न त हृदय से लगा लिस, किहिस, "भाई राम, भरत, ए भरत, तोर जगह मोर चरण में नहीं है भाई, तोर जगह तो मोर हृदय में है रे भरत।" भरत जी महाराज के आंखी डाहर ले तरतर तरतर आंसू गिरत हे। अयोध्या वासी जतका झन गे हे, ततका झन रोवत हे दाई हो। भरत के मिलन के जेन समय हे, वो समय के अगर वर्णन करे जाए तो कबीर जी महाराज भरत मिलन लखी बिसरे सभी अपान, जतका झन रहिस अपन आप के सुध ला भुला गे किहिन गा। राम अउ भरत के मिलन में शरीर के सुध नहीं हे। कोन जंगल में खड़े हे, कोन पथरा में खड़े हे, कोन कांटा में खड़े हे, कदे कर हावे तेकर कोई सुध नहीं हे कि भगवान राम अउ भरत के मिलन में सब अपन अपन शरीर के सुध बिसर गे कि इतना जबरदस्त मिलन। अब ओतका समय हमन नी रहेन, कइसे मिलिस तेला, लेकिन रामायण में लिखा हे, मिलन प्रीति किमि जाई बखानी। भरत अउ राम के मिलन ला मैं बखान नहीं कर सकों किहिस गोसाई तुलसीदास जी महाराज। हाँ, जब राम मिलिस कथे नहीं तो राम के दुपट्टा गिर गे कथे, राम के धनुष बाण गिर गे किहिस। कवि शायर मन पूछिस दुपट्टा ले, "दुपट्टा ते काबर गिर गे?" त दुपट्टा किहिस, "भाई, राम अउ भरत के मिलन के सामने में आड़े नहीं आना चाहत हूँ।" धनुष बाण ला पूछिस, "अरे बाण, ते काबर गिर गे रे भगवान के हाथ ले?" धनुष बाण किहिस, "भगवान मोला संभालतिस तो भरत ला नी पोटार पातिस। मैं भगवान राम अउ भरत के मिलन में कोई बाधा नहीं बनना चाहत हूँ," किहिस। काबर? भरत अउ राम के मिलन तो प्रेम के मिलन हे भाई। हाँ, भरत जी महाराज ला साक्षात प्रेम के मूर्ति कहे गे हे। हाँ, आज के जीवन कइसे जीवन हे? आज के जीवन परिवार परिवार एक दूसरा के खून के प्यासा हे। हाँ, सास ला देख के बहू घेरी बेरी मुंह ल मुड़ेरथे, "हमर घर के डोकरी ल मोला देखन नी भाय।" हाँ, सुने वो? हाँ, "मोला देखन नी भाय बहिनी, हमर डोकरी ला, हमर घर, हमर लइका मन खाथे तीज कर थूकथे, मन नी जाती डोकरी या।" कथे उसने सुने मैं। हाँ, देख कतका बात बोलथे। दाई जब बेटा के बिहाव करथे ना, अउ जब मउर सौंपथे ना दाई ह, तब बेटा के मउर सौंपत सौंपत दाई रो डरथे, "बेटा, ए बेटा बुधारू, मोला बिहाव होय के बाद भुलात नी जाबे ना रे।" कितना बढ़िया बात बोलथे दाई ह। दाई कथे, "बेटा, मोला बहुरिया आय के बाद तो भुला नी जाबे ना।" लेकिन उही बेटा बहुरिया आय के बाद दाई भुला जाथे। याद रखना, जीवन में त्यागना ही सबसे बड़े चीज है। रामायण सुन लेना, भागवत सुन लेना, ये कोई बड़ी बात नहीं है। रामायण सुने के बाद एक आध कनिक सुधर गे त समझ जा ते रामायण सुने हस। अउ ते रामायण सुन के गेस, अउ उहां ल जाके दिन भर शिव पुराण सुनेस, अउ मुधरहा कुल सास के चुंदी ल पाटेस नहीं। त कोई काम के तोर रामायण सुनई नहीं हे। एकर सेती जीवन में हमेशा त्याग करो। भरत जी महाराज भगवान से मिले भाई, कवि कुल अगम कम करम बानी। कवि तो केवल शब्द से लिख सकथे, भरत अउ राम के मिलन ला नहीं बता सके। जइसे कोई आदमी दर्द ला नहीं बता सके, है नी? तोर गाल ला, तोर गोड़ ह कटाए रथे, अउ डॉक्टर पूछथे, "तोला कतका दर्द होथे?" त ते कइसे कथस? "अतका कन पिराथे," कथस का? एको झन कथो, "अतका कन पिरात मोला।" डॉक्टर, "कितना पिरा रहा है, कितना दर्द कर रहा है?" अइसे कि पूछथे, "सुन कर दो का एकर ला, डॉक्टर जल्दी सुन कर दे, नहीं तो मैं मर जाहूँ दादा एकर।" हाँ, जैसे कोई आदमी अपना दर्द नहीं बता सकता, वैसा भरत और राम के प्रेम को कोई बखान नहीं कर सकता। भगवान राम के प्रेम अउ भरत के प्रेम ला ते तोर दर्द ल नी बता सकत। तोर बाई पूछही, "मोला मया करथस धुन नी करस जी?" त ते काय कहबे, "अब्बड़ मया करथों।" त एक आध का कुरिया का मया करथस, एक आध किलो, 2 किलो, 4 किलो, बताथे कोनो का? नी बताय। मोर बाई मोला कहय गा, "मैं मेहंदी लगाथों ते नी रचे गुड्डू के पापा।" हाँ, त कइसे नी रचही वो केहेंव मैं, पता नहीं तोर मेहंदी एक्सपायरी हो गे होही त। तोर मेहंदी एक्सपायरी भी हो सकता है, याद रखना। हाँ, तोर पति, कई झन जे पत्नी अपन पति ल ज्यादा प्रेम करथे नहीं, ओकर एकदम स्पेशल तोर गारंटी बात बतात तोला। हाँ, पीला बत्ती जल गे का जी? तबला बजात हे। बोलो शंकर भगवान की। तोर पति ह ना तोला प्रेम करही ना, ओकर एकदम गारंटेड। अउ झगरा मत हो घर में जाके, चुप्पे चाप बता तो, कोनो नी बताओं मैं। तोर पति ज्यादा प्रेम करही ना, तोर मन के बात जान डरही, तोर चेहरा ल देख के पढ़ डरही हो, मोर बाई ल आज भुखार लगे। हाँ। तोर पत्नी अगर ज्यादा प्रेम करे, तो तोर चेहरा ल देख के पढ़ डरही, त समझ जा, मोर पति मोला बड़ प्रेम करथे। अउ तोला भुखार लगे, अउ खेत डहर ढकेलत तोर पत्नी, खेत नी जावा, त समझ जा, ज्यादा प्रेम नी करे हो तो। हाँ। तोला भुखार लगे अउ खेत डहर ढकेलिस ना, झगरा मत हो बहिनी हो, ज्यादा मोर प्रेम नी करे। एक इशारा बतात हों तुमन ला, मतलब आदमी कोई अपन प्रेम ला जइसे नी बता सके, उसने गोसाई तुलसीदास जी महाराज कहे, "परम प्रेम पूरन दो भाई।" भगवान राम अउ लक्ष्मण कइसे मन बुद्धि चित अहंकार से जेला नहीं पाए जा सके भैया, हाँ, जेकर वर्णन नहीं करे जा सके, मन से भी, बुद्धि से भी, चित्त से भी। भगवान अउ भरत के जेन मिलन हे, ओला अगर मैं बखाने के प्रयास करों त नहीं कहि सकों कि जी, इतना प्रेम से मिले हे। अब कइसे मिलिस होही तेला उही मन जाने, हम तो बोल नहीं सकत हन, अतका प्रेम से मिले हे मन। ले त बता, इतना रोहे कथे भगवान राम पोटार के, माता कौशल्या, माता सुमित्रा, यहाँ तक माता सुनैना घलो गे हे कथे गा अपन बेटी देखे बर। माता सुनैना, राजा जनक जी महाराज, सब झन गे हे कथे। माता सुनैना घोख पार के रोइस कथे। हाँ, हर दाई अपन बेटी ल नहीं सुखी देखना चाहथे ना दाई। हाँ, ओती मुंह करके बइठत हो। मैं कथों बने नी लागत का कहत रहे मौसी। हाँ, मोर दाई बरोबर दिखथस वो डिट्टो ते ह। तोर पाँव परत हों दाई। बोलो शंकर भगवान की। दिखत तो हे वो, तेकर सेती केहेंव मौसी, चिंता मत करबे। हाँ, इनकावन रुपया लिखवा देबे तोर नाम से। बोलो शंकर भगवान की। हाँ, तो भरत अउ राम के मिलन कहूँ सुप्रेम प्रकट कोई कहीं, एही छाया कवि मति अनुसरही। श्रेष्ठ प्रेम ला कोन प्रकट कर सकथे बता? ते कहि सकथस का प्रेम, प्रेम कितना है? प्रेम तो अगाध है भाई। प्रेम ढाई अक्षर का प्रेम है, ढाई आखर का प्रेम है, पढ़े सो पंडित होए। ढाई आखर के प्रेम है। अब आजकल के प्रेम करने वाला मन सही प्रेम नहीं करे। हाँ, आजकल के प्रेमी मन ऊपर छावा दिखावा वाला है। ये प्रेम नहीं है, ये तो वासना है। हमन जेन प्रेम करथन ना, जेमे वासना छिपे हुए हे। अउ भगवान राम अउ भरत जेन प्रेम करिस ना, तेमे कोई वासना नहीं है भाई। भरत अउ राम जेन प्रेम करिस, तेमे कोई दिखावा नहीं है। हमन भगवान से प्रेम करथन, तेम दिखावा रथे, दिखावा। हाँ, नरियर ला चढ़ाबो, तभो ले एक लोटा जल चढ़ाबो, शंकर भगवान, मैं बेल पत्ता ल खात हँव, मोर पेट पीरा माड़ जाए ना। हाँ, कई झन ला देखबे, हम बेल पत्ता ल खान त हमर पेट पीरा माड़हिस मन टोरा। हाँ, अइसे कथे, त शंकर भगवान कर भी जाथे, तो कामना लेके जाथन हमन। हमन जेन प्रेम करथन परिवार से, ओमे कामना हे, लेकिन भगवान राम से भरत जेन प्रेम करिस ना, तेमे कोई कामना नहीं, याद रखना। भगवान से जेन प्रेम करिस, ओमे कोई कामना नहीं हे। मन बुद्धि चित अहमति बिसराई, मन बुद्धि चित बिसरा के प्रेम से मिले भरत जी महाराज ह भाई। मिलना भी चाहिए अभी। हाँ, आजकल सगा आथे त कहाँ प्रेम से मिलथे गा? नहीं मिले दादा। तेकर सेती भरत जी महाराज अउ राम के प्रेम के वर्णन गोसाई तुलसीदास जी महाराज बड़े भाव के साथ करे हे। आओ एक भजन करन, फेर अउ काय कीन ते सुनबो। बोलो सियावर रामचंद्र की जय जय श्री राम। चलो बोलो जय जय श्री राम। तुमन चुपचाप रहो बहिनी हो। चलो तुमन पहिली बोलो, जे जीतही तेला 5000 इनकावन रुपया के इनाम। मोर डहार ले दुहूं दादा मैं। हाँ, देवलाल भाई नी कहांव, काबर बिचारा मोर ऊपर भड़क जही, 5000 ला मैं कहां दूं रे गजानन। एक तो लटपट में आ हूं इहां। एक बार देवलाल के लिए जोरदार ताली बजाओ आप सब। हाँ। चलो जोर से जय बोला, पहिली बाबू पीला मन। देख भाई, मैं तुंहरे डहार के हरों दादा। जोर से जय बोला ना, 5 मिनट शेष हे। हाँ, बाकी तान पूरा विशेष हे। बोलो सियावर रामचंद्र की जय, बोलो शंकर भगवान की। अब मंडली नहीं आए? कहाँ गे जी मंडली वाला मन ह? हाँ, वो मन कोनो कर व्यवस्था नहीं कर डरे ना अपन। काबर बताओ? हाँ, कई ठन मंडली वाला हे दादा इहाँ। हाँ, अब उकरे मन के जादा चला ले, हमर तोर पूछइया नहीं हे। काबर? चलो, तुमन बोल डरे हो जी? मैं इतनी सुने हूँ भैया, एक बार जोर से बोलो, बोलो सियावर रामचंद्र की। चलो तुमन हा बोलो शंकर भगवान की। पैसा के लालच में कैसे जय बोला? खैर कोई बात नहीं, बात बढ़िया हे। त मैं ओकर निर्णायक हों, देवलाल नहीं, याद रखबे। देवलाल संचालक हे भाई, वो निर्णायक नो हे। निर्णायक मिही हों, दोनों डहार ले जोर से बोलो, जेकर आवाज ज्यादा मिलही, ओला 5000 इनकावन मंच में बलाबो ओकर बर। ठीक हे, मैं पैसा धरे हूँ, टेंशन मत ले, फोन पे में कर दूँ। बार कोड धरे हूँ नहीं सब जना। एक जगह देवलाल भाई रामायण में गे रहे नहीं, त तहूँ बार कोड लाने कर नहीं यार, काय मोला आघू में रख दूँ दादा बार कोड ला। हाँ, काबर बताओ, बार कोड में सीधा पैसा डायरेक्ट खाता में जाही दादा। हाँ, चलो बहिनी हो, जोर से दोनों डहार ले बोलो शंकर भगवान की। मोला अइसे लगथे यार, दोनों का आवाज बराबर होगे तइसे लागथे। मैच टाई होगे दादा, तोर पाँव परत हूँ, मोर 5000 पैसा बाँच गे मंटोरा। नी तभी मैं मोर बाई ह मोर चुंदी ला पाट डरतिस। 5000 उन लोगों को क्यों दिया? हाँ, जतका दिन ले कमात हस, ततका दिन ले प्रेम करही तोला। हाँ, जे दिन कमाना बंद कर देबे नहीं, तोर बाई तोला कही मोला देखन नहीं भाय तोला तो। त जी, ई का हकीकत बतात तोला। मोला क्वारंटाइन में रखे रही, सुने वो, पीला बत्ती जल गे, लेकिन मंडली नहीं आए। आवत होही यू मन 5-10 मिनट लगा। क्वारंटाइन में रखे रहिसे, भात ला भीतरी डहार ले ढकेल ढकेल के दे मोला। हाँ, तुमन खाओ नी। शुरू शुरू कोरोना ही त सब मास्क लगाए रहे नी वो। मास्क है जरूरी, 2 गज की दूरी। हमर बाई कथे मोरो बर मास्क लगाबे, लाबे क्वारंटाइन में आवत हे कि मोला। मास्क लेके लाने होगा, मोला मोर बाई देखे, मैं ओला देखों। हाँ, बाई ल पूछे तोर ददा पुरखा मोला नी देखे यार। हमर बाई कथे, "आप बेंदरा बरोबर दिखते हो गुड्डू पापा।" देखे, "आप बेंदरा बरोबर दिखते हो गुड्डू पापा।" मैं केहेंव, "तहूँ बेंदरी ल कम नहीं यार।" देख बता, क्वारंटाइन में रखे रही, सुने वो, भीतरी डहार ले भात ला ढकेल ढकेल के दे। हाँ, हमर बाई आए तहन कहे, "तोर पापा ल भात दे हो नी रे?" त हमर लइका मन कहे, "दे हन मम्मी।" एक दिन होई, 3 दिन होई, चप्पल बाजे तहन जान डरो हमर बाई आगे ठीक हे। सुने गा, भीतरी में रहे रहा, मोबाइल ला चपकत रहा महूँ। एक दिन होई, दू दिन होई, तीन दिन होई, चार दिन होई, पांच दिन, छह दिन, सात दिन, आठवां दिन में फेर धमेला ल बोही, कहिस हमर बाई ह, ओला भात देहो नी रे किहिस महाटीन मोला। ओला देहो नी रे भात, त मैं केहेंव कुरिया ले, अब मैं तोर बर ओ हो गेंव वो। ले बता। पांच सात दिन ले गुड्डू के पापा रहेंव, अउ जे दिन कमाना बंद कर देंव, वो दिन तोर बर ओ हो गेंव, मतलब मैं हा। जे दिन कमाना बंद कर देबे ना, वो दिन परिवार के लिए ते ओ बन जाबे। हाँ। ते कमात हस ततका दिन ले तोर हस्बैंड कही, एक नंबर मोर बाई रांध के देथे भैया। क्या मिठाता है उसका साग। का जी, अउ ते दू महीना ले खटिया म सूत जा, हमर घर के कथस गा। हाँ, अइसे कही। याद रखना, जीवन कितना स्वार्थी है संसार में। परिवार, रिश्ता, नाता, कोई साथ देने वाला नहीं है मौसी, केवल राम के भजन ही साथ जाने वाला है। हाँ, एकर सेती हर आदमी ल भजन करना है, ठीक है? चलो भजन करथन भैया। जो सियावर रामचंद्र की जय। तोला जाना पड़े जी, काया ला छोड़ के हंसा, जाना पड़े जी। तोला जाना पड़े जी, तोला जाना पड़े ना, काया ला छोड़ के हंसा, जाना पड़े जी। काया ला छोड़ के हंसा, जाना पड़े जी। तोला जाना पड़े जी, तोला जाना पड़े ना, काया ला छोड़ के हंसा, जाना पड़े जी। काया ला छोड़ के हंसा, जाना पड़े जी। राज छोड़ के राजा जाही, रूप छोड़ के रानी। राज छोड़ के राजा जाही, रूप छोड़ के रानी। धरती चांद सूरज हा जाही, धरती चांद, धरती चांद सूरज हा जाही, जाही पवन अउ पानी। तोला जाना पड़े, काया ला छोड़ के हंसा, जाना पड़े जी। तोला जाना पड़े जी, तोला जाना पड़े ना, काया ला छोड़ के हंसा, जाना पड़े जी। काया ला छोड़ के हंसा, जाना पड़े जी। जनम धरे गधा के तैं चिपो चिपो नरिया, चिपो चिपो नरिया। सिल्लोड़हा ला लाद के गधा गली गली म घुमाए जी हरे। अच्छा ये बताओ, गधा कोन कोन देखे? गधा देखेस मौसी? हैं? कोन कोन देखे? हाथ ऊपर करो। गधा, हव, ए डहार देखथे ती गुजरथो त। ये नंदिया तीर में हूँ जादा रथे। गधा कइसने नरियाथे? चिपो, चिपो, चिपो। कइसने नरियाथे? चिपो, चिपो, चिपो। गधा कथे, "गधी जल्दी रेंग ना वो।" गधी कथे, "मोर गोड़ हाथ अब्बड़ पिराथे। रईपुर लेग कथों तभो नी लेगा, सूजी देवाए बर। सिल लोढ़ा लाद के अब्बड़ रेंगाथस गुड्डू के पापा।" गधा कथे, "पगली, जब सिल लोढ़ा बेचाही ना, त हमर मालिक ह कोड़हा भूसा ल बोर के बढ़िया खवाही।" कितना बढ़िया बात बोलथे गधा। तब तो समझ में आथे, वाह रे गधा, ते कितना वफादार हस। अउ आज के लइका कितना बेईमान हे भाई। आज के लइका बाप के कॉलर पकड़ के पूछथे, "मोर बर काय करे?" त याद रख, तोर ले जादा गधा ले जादा गधा ते हस। अरे गधा तो वफादार हे, जेन अपन मालिक के सेवा बजाथे। अउ आदमी जेन बाप पैदा करिस, जेन दाई तोला अपन अचरा में पोटार के रखिस, वो दाई ते कुछ नहीं दे, याद रखबे। हाँ। आज के बेटा हमन बाप ला भरे समाज में ले जाके खड़ा कर देथन, आज के बेटी बाप ला भरे समाज में ले जाके खड़ा कर देथन भाई। याद रखना, बाप भरे समाज में खड़े खड़े रोथे, "बेटा, मोला इही दिन देखाए बर बचाए रहे रे बस।" याद रखना, जीवन में अच्छा काम करना, माँ बाप का नाम रोशन करना। जिस गली से गुजरो उस गली में तुम्हारा नाम हो जाए। तोर बाप छाती ठोंक के कहय कि मोर बेटा हे। एकर सेती भाई, संसार में सीखना हे त गधा से सीख। अरे जनम धरे मुसवा के तैं, बिला म तैं हर जाय, बिला म तैं हर जाय। अरे धान ल तैं हा फोल फोल के, सबो ल तैं हा उड़ाए। अब काकर काकर घर मुसवा हे वो, काकर काकर घर मुसवा हे, हाथ ऊपर करो, सब घर हे मुसवा। नइ हे तुंहर घर? एक दिन मुसवा अउ मुसवाइन गोठियात रहय, मैं सुनेंव हमर कुरिया में। मुसवाइन मुसवा ल कथे, "ए मुसवा," कथे, "काय?" "हमन रात अउ दिन जमीन ल कोड़थन जी, काबर कोड़थन मोला समझ नइ आय," किहिस मुसवा। मुसवा ल मुसवाइन कथे, हाँ, "काबर कोड़थन नइ समझ नइ आय, हम रात दिन सुतन नइ दई, ते कोड़ते रथन हमन ह," किहिस। तब मुसवा कथे, "देख मुसवाइन, जे दिन हमन जमीन ल कोड़ना बंद कर देबो ना, ओ दिन हमर दांत एक बीता बाढ़ जही।" कतका? एक बीता। ले बता, हम मुसवा ल कतका टेंशन हे। ते समझथस मोर परिवार ल पोसत हों कहिके। तोर ले जादा टेंशन वो मुसवा ल हे अपन दांत के। हाँ, रात दिन जमीन ल कोड़त हे मुसवा, कपड़ा ल कही त कपड़ा ल कुतर देथे, काला नी कहीं नी बचाय मुसवा, नी वो, कइसे दाई हो? हाँ, हाँसो मुस्कुराओ प्लीज, चलो। अंतिम करो गा, परिचय पत्र आगे नइ हे, नइ हे, आगे। हाँ, देख भाई, पीला बत्ती जला देंव तभो ले गजानन बंद नइ करे, यार मत करे। काबर मंडली नइ आहे कि मैं चलावत हों दादा, मंडली आही तहन बंद कर दूं, नी गा। बोलो शंकर भगवान की। त जीवन में कई झन आदमी कथे, "हमन अब्बड़ दिमाग वाला।" जनम धरे चांटी के तैं, रेला ला तैं हा लगाय, रेला ला तैं हा लगाय। अपन पीला बर तैं संगी, शक्कर ला तैं लाय। आदमी समझथे मैं बहुत बुद्धिमान हों, तोर बाई तीजा चल दिस, शक्कर के डब्बा ल नी पात तैं। बाजत घेरी बेरी फोन लगा, पूछत, "तीजा वाली मन आहे, चाय बनाए बर शक्कर के डब्बा ल कदे कर रखे या?" बड़ा भारी बुद्धि वाला, तैं एक ठन शक्कर के डब्बा ल नी खोज सकत। तोर ले जादा दिमाग वाला वो चांटी हे, जे कदे कर शक्कर के डब्बा हे, तेल खोज डरथे। ले बता, ते अब्बड़ दिमाग वाला हों कथा, तोर ले जादा दिमाग हे ओकर। भले बिचारा गोठिया नी सके, रामायण सुने ल नी आ सके वह, लेकिन काय करबे? विवश हे जी, हे नी? हमन मानव के तन मिले हे, बढ़िया आँखी कान मिले हे, तेकर बढ़िया उपयोग करो, भगवान के भजन सुनो। आओ अंतिम अंतरा, अउ किहिन भैया, मनु जनम हा बड़ दुर्लभ हे, समझ ले अभिमानी। मनु जनम हा बड़ दुर्लभ हे, समझ ले अभिमानी। लोभ लहर के नदी बोहत हे, लोभ लहर के, लोभ लहर के नदी बोहत हे, बुड़ जाही जिनगानी, तोला जाना पड़े। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े। तोला जाना पड़े, तोला जाना पड़े ना। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े। काया ला छोड़ के हंसा जाना पड़े। बोलो शंकर भगवान की। आओ, आओ, ले ठीक हे, चलो जोरदार ताली बजाओ बहिनी हो। थोड़ा थोड़ा मुस्कुराव न, एकाक कनी प्लीज, तोर पाँव परत हँव मंटोरा, मुस्कुरा दे। हव, काबर बताँव, तोर हस्बैंड ला मुस्कुराते हुए भात देबे नहीं, ते एक कौंरा उपराहा खाही वा। उही टेंशन में देबे, आना बोजस नहीं। ए बता, खटिया ले उठत रही ते अउ सूत जाही। कतको साग नी मिठाए रही नी, ते कहि देबे, आना बोजस नहीं कि न, थारी ल पटक के रेंग दिही, उही ल मुस्कुराते हुए, "ए जी, प्लीज खा लो ना।" अरे दादा रे, कथरी चादर ला फेंक के उठी। देख, मुस्कुराहट में कतका ताकत हे। हाँ, मुस्कुराहट, हमेशा मुस्कुराए करो बहिनी हो। अभी जाहू ना, त सब झन अपन अपन हस्बैंड ला बोलना। क्या बोलना है पता है? "ए जी, प्लीज मुस्कुराओ ना।" ओला कहे करो। त जी, रामायण ले जाथो त बढ़िया मुस्कुराए करो। तुमन ना, जेन आदमी एक दिन में पांच घांव मुस्कुराना चाहिए, के घांव? पांच घांव। हाँसे करो। अपन कुरिया म कपाट ला देख हाँसे करो। हा, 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 गुड्डू के पापा। त जी, जेन हाँसथे नहीं, तेला हार्ट अटैक नहीं आय। अउ कई झन ला देखबे, थोथना लोर मार के बइठे रहिथे, उही ल जल्दी लोकवा मारथे ओला। तेकर सेती ना हमेशा मुस्कुराए करो, कोनो ल देखे करो, मुस्कुराए करो। हव, टाटा बाय बाय। हव, हमन एक गांव गे रहन गा, हाँसी लाग गे मोला, सुरता आ गे, एक झन डोकरा के 80 साल के बर्थडे करत रहय। 80 साल के डोकरा लउठी ल टेक के रेंगत रहय। ओकर डोकरी केरा ल धरा काय कथे जानथव, "हैप्पी बर्थडे डोकरा।" ओकर डोकरा ला डोकरी केरा धरा धरा कथे, "हैप्पी बर्थडे डोकरा।" हमू मन के तुम जियो हजारों साल, हैप्पी बर्थडे डोकरा। ले देख, मतलब मुस्कुराओ कुल मिला के। नी गा, कहीं रखे जिंदगी में दीदी। हव, आ बेटी, एकरा इनकम रुपये लिखवाऊंगा। बोलो शंकर भगवान की। तोर पाँव परत हों बहिनी हो, दान करना चाहिए आदमी ला। हव। चिड़िया चोंच भर ले गई और घटे ना नदी का नीर, और दान दिए धन ना घटे, कह गए दास कबीर। जे दान करथे ओकर धन नी घटे। मैं तोल बतात हंव मैं। आदमी मन काय कथे, दान देबे त कहीं नहीं मिले यार। हाँ, हमर गांव में ही इसने तुमन रामायण करवात हो, तिसने रामायण करवाएन त चंदा मांगे बर गे रहे। तुमन करवात तिसने गा। 15-20 एकड़ के खेत वाला घर गेन हमन। हाँ, डोकरा बबा बइठे रहय, तीन झन बेटा नौकरी में, ये तीन झन बहुरिया नौकरी में, बड़े बड़े ट्रैक्टर, हार्वेस्टर, हाँ, अतका खेती खार कि धन नी समात घर में। बबा ल कहेन, "बबा चंदा मांगे बर आहन गा, रामायण करवाथन।" बबा दिमाग खराब हो गे, अपन बंगाली में अपन थैली में हाथ ला डारिस अउ निकाल के 10 रुपया निकालिस ओहा। अउ 10 रुपया निकाल के दे, कथे, "ए 10 रुपया बाबू।" अउ तहन मोर तीर में आ काय कि जानथो कौन सा कार्यक्रम लानत हो तुमन ह? अउ 10 रुपया ल देथे अउ पूछथे, "कौन सा कार्यक्रम लानत हो तुमन ह?" त मैं केहेंव, मोर दिमाग खराब हो गे, त डोकरा ल केहेंव, "10 रुपया म तोर बर मोना सेन ला लान देन।" 10 रुपया म तोर बर मोना सेन ला लान देन हमन ह। 10 रुपया ल देथे अउ पूछथे, "कौन सा कार्यक्रम ला रहे हो?" का 10 रुपया म तोर बर दिलीप षड़ंगी आ जाही? अब ओकर दमांद लान दे, खड़े खड़े 3000 के खर्चा करही ओहा। मड़ई ल होन दे, अरे दादा रे, ओ कथों गा मैं तो, बोलो शंकर भगवान की। मड़ई ल होन दे अस व्यवस्था, लेकिन धर्म काम में 10 रुपया भी पैसा दिही ना तो ओकर छाती ल धसका पर जाही। हाँ, कई आदमी अइसे हे। याद करना, दान दिए धन और बढ़े, दान दिए धन और बढ़े, और बढ़त बढ़त बढ़ जाए, मान बढ़े, महिमा बढ़े, और महिमा लिखा न जाए। जे दान करथे ओकर धन अउ बढ़थे। मैं कई झन गुरुजी मन ला कथों, 15 अगस्त म कहाँ सरकार ला देखत रथो यार तुमन, हई? 50,000, 80,000 तनखा पाथस, लइका मन ला 2000 के मिठाई नी खवा सकत ते। सही बात बोलत, गलत बोलत, बता भाई ते। 80,000, 90,000 तनखा हे गुरुजी के, अउ सरकार ला देखत कब मिठाई लानही, तू पैसा ल दिही के। मैं कथों भाई, अगर 50,000 तनखा पा रहे हो, साल में अगर 2000 के मिठाई खवा देबे, तोर पैसा नी सिरा जाए। लेकिन आदमी कहाँ करने वाला है ओकर? ओला ओकर से कोई मतलब नहीं है। हव, याद रखना, जीवन में दान करना चाहिए। जेन दान नी करे ना, ओकर धन अपवित्र रथे। हव, जेन दान करथे ना दाई हो, ओकर घर, ओकर धन पवित्र हो जाथे। तेकर सेती देखबे कई झन ला, भारी धनवान रथे जी, अइसे बीमारी होथे ओला, हव, ओकर इलाज रायपुर में नी होय, ओकर बड़े बड़े पैसा वाला, ओकर इलाज सीधा दिल्ली बम्बई में होथे ओकर। भगवान भी सब देखता है, याद रखना जीवन में हमेशा धर्म में अपन जीवन लगाना चाहिए। भरत जी महाराज धर्म में अपन जीवन लगाइन भाई। आज आदमी के जीवन में धर्म नहीं है। हव, सब चीज है, लेकिन धर्म बस नहीं है गा। हव, लक्ष्मी है, धन है, संपदा है, ये धन काबर सुखी नहीं देत आदमी ला? काबर सुखी नहीं है, पता है काबर? आज आदमी के जीवन में धर्म नहीं है। हव, जे दिन आदमी धर्म में आ जाही, वो दिन सुखी हो जाही। तोला बतात हूँ, पत्नी के धर्म का है, दाई के धर्म का है, बेटी के धर्म का है, हमें संसार में हन त हमर धर्म का है, वो धर्म ल भुला गेन हम। जे दिन हम अपन धर्म में आ जाबो ना, वो दिन हमर जीवन सुखी हो जाही। आज आदमी के पास कतको धन है, तभो सुखी नहीं आदमी है। देख ले, टाइल्स मार्बल वाला घर में सूतत हे, तभो ले ओला शुगर बीपी के बीमारी लगे हे ओला। आदमी 40-50 बोरा एकड़ में धान लुवत हे, तभो ले ओकर कोठी में एक बीजा धान नहीं है। हाँ, कई बैंक बैलेंस माढ़े हे, लेकिन सुखी नहीं है वो हा। रात अउ दिन डॉक्टर के चक्कर काटत हे आदमी। काबर पता है? कारण एक ही है कि हमारे जीवन में जिस दिन धर्म आ जाएगा, हमारा जीवन सुखी हो जाएगा। भरत जी महाराज धर्म से जुड़े रहिस। भरत जी महाराज धर्म से जुड़े रहिस। भरत जी महाराज कहे, भैया, मोला ते राजगद्दी में बइठी कि मोला छोड़ के आगे, अतका अभागा हूँ गा मैं। राम कहे, भरत, तोला अभागा नइ अस रे, मैं अभागा हूँ भरत। भरत जी महाराज ला पोटार के, भैया राम रोहे भरत, मैं कितना दुखी हूँ तेला मैं जानहूँ। तोर बर दिन भर तोला याद करों भरत मैं हा। याद रखना, भगवान भरत ला याद करे। ते राम के नाम नी लेबे ते घांव नी तर जाबे, नी तरस। अगर भरत के नाम लेबे नहीं, ते संसार सार भव सागर ले नहीं, पल भर में ही तर जाबे भाई। राम से बड़े भरत के नाम हे, याद रखबे। राम के नाम नी लेबे, लेबे तभो ले घांव नी तरबे, लेकिन अगर भरत के नाम लेबे ना, तो ये संसार सागर से ते पार हो जाबे, याद रखबे। यहाँ तक शास्त्र में लिखे गए हे, भरत के नाम लेके अधिकार हमर जैसे पापी मन ला नहीं, इतना पापी है ना मन, इतना पवित्र है भरत। भरत जैसे पवित्र तो राम भी नहीं है। राम भी किहिस, भरत मैं तोर से छोटे हों पवित्रता में, ते मोर से भी ज्यादा पवित्र हस किहिस भरत ला भगवान राम। काबर बताओं, भरत के जीवन में कोई प्रकार के कपट छल छिद्र नहीं है। भरत तो बिना कपट छल छिद्र से भरे नहीं है। जहां कोई कपट नहीं है, छल छिद्र नहीं है, विषय वासना नहीं है, दिखावा नहीं है, वो भरत है। आज तो हमर जीवन में दिखावा है भाई, हम दिखावा के जिंदगी जीथन हम। भरत जी महाराज, आगम स्नेह भरत रघुवर को, जहाँ जाई सुन विधि हरिहर को। भगवान राम भरत जी महाराज के अगम्य प्रेम है कि ब्रह्मा विष्णु महादेव जेन ओकर प्रेम के वर्णन नहीं कर सके, इतना प्रेम है कि भरत के जेन प्रेम है। हव, भगवान शंकर भी अगर वर्णन करे तो भगवान शंकर भी वर्णन नहीं कर सके भाई, अगम्य प्रेम है। हव, गोसाई तुलसीदास जी महाराज किहिन कि बुद्धि से, बानी से, जैसे कोई आदमी अपन छइहां ल नी पकड़ सके, पकड़ डरथो तुम छइहां ला? कोन कोन पकड़ डरथे? पकड़ डरथो? नी पकड़ सके। जैसे कोई आदमी अपन छाया नहीं पकड़ सकता, वैसे ही भरत का प्रेम पकड़ा नहीं जा सकता। बोलो सियावर रामचंद्र की। भरत कितना प्रेम है, जेला कवि मन शब्द में भी पकड़ नहीं सकिस, इतना प्रेम। गोसाई तुलसीदास जी महाराज किहिन भैया, बरसन प्रसन्न निज आगे, समझे गुर सुर जई आगे। जैसे गोसाई तुलसीदास जी महाराज की झील में तरह तरह के घास रथे, अउ वो घास ला जेन एकदम अनपढ़ आदमी ते नी पहचान सके, पहचान डरही का? नी पहचान सके। ओला जेन ज्ञानी आदमी है, जैसे कि एको घांव निंदैया नी है, वो लेग जाबे ते खेत में, वो करगा ल हेर कबे, त हेर डरही हो। एको घांव निंदे ल नी गे हे, अउ ओला कबे ते करगा कदे कि चीन अइसे कहिके, त वो करगा ल चीन डरही का? चीन डरही वा? नी चीन सके, याद रखना। देख, टूरी मन ला गोठियात हों बहिनी, काबर तुही मन जादा सुनइया हो। हाँ, पूरा उहाँ कात ले, कोंटा कात ले पूरा भरे दादा। लोग लइका ल धर धर के आए। चल रे बेटा, रामायण सुनबो बेटा गोलू। नानची लइका ल धर के आए, देखत हव। कतका प्रेम हे रामायण में बहिनी मन। थारी म दार चाउर धर धर के जाथे ई मन। हम रामायण सुने जाबो बहिनी, दार चाउर ल धर के। कतका प्रेम हे ले त बता। तेकर सेती तुहरे मन कहत हों, जीवन में जैसे कोई अनपढ़ आदमी करगा ल नहीं समझ पाए, उसने कबीर जी महाराज कहे, भरत के सामने हम बिने पढ़े लिखे, कितनो पढ़े हन, लेकिन भरत के प्रेम के सामने हमर बुद्धि काम करने वाला नहीं है। किहिन भैया, मिलि सप्रेम रिपुसूदन ही, केवट भेंटहि राम। भुरि भय भेंट भरत लक्ष्मण करत परनाम। रामचरित मानस में राम अउ भरत जी के जे मिलन हे भाई, इतना अगाध प्रेम हे भरत जी महाराज राम के प्रति। बड़े भैया राम भरत ला नहीं छोड़त, ना भरत राम ला नहीं छोड़त। इतना पोटारे कि भरत जी महाराज इतना रोहे कि भरत जी महाराज के चरण, भरत जी महाराज के आंसू से भगवान नहाथे कि इतना रोहे भरत ह। ले त बता, दाई मन घलो अब्बड़ रोथो, तुहू मन रोथो ना वो? इकर मन के रोवई खतरनाक रथे दादा। हाँ, ये मन रोथे नहीं, पांच छह ठन धार निकलथे। हाँ, दू ठन एती डहार ले निकल, ये दे, दू ठन एती निकलथे। अब ये गंगरेल बांध में जाके मिल जाथे इहाँ। अउ जेकर ला पोटार के रोथे, तेकरे लुगरा म पोंछथे। बोलो शंकर भगवान की। आओ। जिही ला पोटार के रो, मैं का करों मंटोरा, तोर भांटो छोड़ के चल दिस भाई। अब ओकरे लुगरा म पोंछथे, लामे रथे तहू ल पोंछ देथे। बोलो शंकर भगवान की। कतका प्रेम करथे, अब्बड़ रोथे गा ए मन। हमर गांव दू झन दाई मन, डोकरी मन ह नहीं वो, बीच बाजार में, बाजार होत इसने रोत रहय। मैं का करों रामशीला, तोर भांटो मोला छोड़ के चल दिस बहिनी। अइसे पोटारे रहय डोकरी मन ह। आओ, कहाँ पोटार के रोत रहय दादा, पोंडा डहार ले एक ठन बछरू बुला के। ये दादा रे, डोकरी मन कथे, "भई के बहिनी नी रो, बछरू बुला के घर में जाके रोबो।" ले बता, कतका रोथे मन। कन्हो कन्हो कोनो डोकरी मर जा रही, लानबे नहीं, तोला झचका गिरा डरही दादा। अउ खतरनाक एक्टिंग से रोथे। हाँ, माटी में जझरंग ले गिर जाथे डोकरी मर जाथे। जानी मानी अपने चल दिस तइसे। सुने जी, लट्टे पाटे उठाबे दादा ए मन ला। इतना खतरनाक रोथे जी। हाँ, एक झन डोकरी मरे रहय, अस पोटार के रोय गा डोकरी ला। मैं कहूँ ओकरे संग रेंग दिही का, एके झन बेटी हे। अंतिम संस्कार करके आएन नहीं, तहन बेटी मोला पोटार के रोइस, "गजानन, हमर दाई मोला छोड़ के चल दिस रे, मोर बर तीजा म लुगरा ले बर कोन जाही भाई?" अरे दादा रोवई, ओकर रोवई देखेंव दादा, तहन पोंछत पोंछत काय कथे जान, पोंछी शांति में वो। बोलो शंकर भगवान की। अब मोर तीर में आ कथे गजानन, ए भैया काय दाई ह, एक बात बोलों, मोर दाई केहे रिहिस, का बोले रिहिस, बोल ना वो। त वो का कि जानथो बहिनी हो, दाई सूता पहिरे रिहिस ते मोर बंटवारा के ना गजानन। तब तो मैं केहेंव, मतलब ते सूता बर रोत रहे वो का बे। कितना मतलबी हे परिवार। हाँ, दाई के सूता मोरे, दाई के अइठी मोरे, एक अब्बड़ रोथे गा, अब्बड़ रोई। भरत जी महाराज घलो बिकट रोहे ददा। लक्ष्मण जी महाराज भरत ला पोटार के रोहे। निषाद राज जी गुह जी महाराज पोटार के रोइस कथे, भुरि भय भेंट भरत लक्ष्मण करत प्रणाम। लक्ष्मण जी महाराज भरत ला प्रणाम करिस कथे, भैया मोर से गलती हो गे। केवट जी महाराज भगवान ला प्रणाम करे, भगवान। भरत जी महाराज रद्दा नी देख रिहिस, भगवान राम कथे, बढ़िया करे जी, मोर भैया राम ला लाने, मोर भैया भरत ला लाने, बहुत अच्छा काम करे। जीवन में भाई भाई में अगम प्रेम होना चाहिए। आज तो भाई जंजर जोरू जमीन पर लड़ रहे हैं, आज भाई भाई, भाई भाई में प्रेम। रामचरित मानस के जेन भरत के प्रेम हे, हमर जैसे आदमी मन ओकर प्रेम के उल्लेख नहीं कर सकन भैया, इतना प्रेम हे। रामायण तो भारी गूढ़ से भरे हुए रहस्य हे रामायण। भागवत एकदम सरल हे, भागवत ह। भागवत जैसे सरल नहीं हे और रामायण जैसे कठिन कोई नहीं हे। रामायण भागवत पढ़ने वाला ल ते रामायण में बइठार देबे, नी बोल सके वो। बोल बतात हों नहीं। अब भागवत नी पढ़ने वाला रामायण बहुत मुश्किल से पढ़ पाएगा वो। हाँ, इतना कठिन है रामायण, एक चौपाई में भारी अंत छुपे हुए रहस्य है। इतना रहस्य भरे है रामचरित मानस हा, जेला समझ पाना बहुत मुश्किल है भैया। हाँ, लाल बत्ती अतका बेर ले नी जलत, 5 मिनट नी होय। बोलो शंकर भगवान की। हाँ, मैं कथों मोर घड़ी कांटा पिछवा गे का रे, कात रे। चलो बढ़िया है, काबर चार ठन मंच हे भैया, मंडली मन कन्हो कन्हो कर व्यवस्था हो जाथे। जइसे हमन हा मंडली नी हे, 1 घंटा का एक आध कनिक उपराहा होगे नी, उसने बइठे ल लागथे गा, कइसे करबे न दाई हो। हाँ, ले अब बिदा करो बहिनी हो, जल्दी जल्दी बिदा करो, जाबो दूसर पारा। अई, काबर? अई? राम आएंगे, आएंगे राम, करण अर्जुन आएंगे, जरूर आएंगे। किसको किसको राम बुलाना है? चलो, दोनों हाथ से ऊपर करके ताली बजाओ। चलो, हाँ, राम से कोन कोन प्रेम करथे? हाँ, सब झन देख, राम आएंगे कभी तो मेरी कुटिया में कहा। जरूर आही। कोन कोन ला राम ला बलाहू? हाथ ऊपर करो, मत बजाओ ताली, ऊपर करो। सब झन बलाहू राम ला। हाँ, कइसने देखे चिन्ह डरबे, राम ला चिन्ह डरबे का पूछत हो? देख, चिन्ह डरबे तब आही, तोर घर में सगाई कोना ददा की कबे त ओकर बेचारा का स्थिति रही। चिन्हना है राम ला, राम आएंगे कभी तो मेरे कुटिया में। चलिए एक प्यारा सा भजन, बोलो सियावर रामचंद्र की, दोनों हाथ से ताली बजाते हुए भजन करो। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मिल जाएंगे, राम आएंगे। राम झूलेगी तो झूलना झुलाऊंगी, राम झूलेगी तो झूलना झुलाऊंगी, मीठे मीठे मैं तो बेर खिलाऊंगी, मीठे मीठे मैं तो बेर खिलाऊंगी। सारे दुख मेरे आज मिट जाएंगे ही जाएंगे, मिट जाएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मैं तो रुचि मुचि भोग लगाऊंगी, मैं तो रुचि मुचि भोग लगाऊंगी, माखन मिश्री को राम को खिलाऊंगी, माखन मिश्री को राम को खिलाऊंगी। प्यारी प्यारी राधे रानी, प्यारी प्यारी राधे रानी से श्याम मेरे आज चले आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे राम। चलो हाथ ऊपर करो, चलिए। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। बोलो सियावर रामचंद्र की। बोलो पवन सुत हनुमान की। अउ सुनहू बहिनी हो, सुनहू हो, एक नंबर। चलो जोरदार जय बोलाओ, बोलो शंकर भगवान की, अपने अपने पति देवता की। हाँ, बोलाय करो, उही मन तो भगवान हे तुंहर। सब झन के चार झन हस्बैंड हे, पांच झन। के झन? पांच झन। हाँ, हमर पांच झन पति बहिनी हे। काबर सबके पांच पति हे? सबके, हमरो हे, तुंहरो हे, बिहाव नइ होय तेकरो हे। उहू मन कहत होही, अभी तो हमर एके झन नइ आय, चार झन अउ कहाँ ले आगे दाई? देखिए, सबके पांच पति हे। कहे गे, एक राम दशरथ के ललना, एक राम घट घट में देखा, एक राम तो जगत पसारा, एक राम तो जग से न्यारा। चार झन राम होइस नहीं, एक राम दशरथ के ललना, वो पतिच हे। एक राम घट घट में देखा, घट में व्याप्त है, वो भी राम हमारा पति है। एक राम तो जग से न्यारा, वो भी राम हमारा पति है। और एक राम, एक राम तो जगत पसारा, एक राम वो भी हमारा पति है। तेकर सेती भगवान से मिले बर गे हे कोन? भरत। मोला अयोध्या के राजगद्दी नी चाहिए, मोला भैया राम चाहिए। जे राम के भरोसा हे, वही संसार में सबसे महान हे भैया। भेंटहूँ लखन ललकि लघु भाई, बहुरि निषाद लीन्ह उर लाई। लक्ष्मण अउ भरत मिले किहिन। भरत, शत्रुघ्न अउ लक्ष्मण मिलिन किहिन भैया। पुनि मुनि मन देहु बिंदे, अभिमत आशीष पाई आनंदे। ऋषि महात्मा गुरु वशिष्ठ से जाके भगवान राम मिलिन किहिन। गुरु जी महाराज, आपकी कृपा से हम जंगल में कुशल हन महाराज। आपके कृपा आशीर्वाद हे महाराज, जेन इहाँ आए हन अउ कुशल मंगल हन, तो याद रखना ऋषि महात्मा के कृपा हमर जीवन में लगे हे भाई। संत महात्मा उही हरे, पहिली संत मन के आगू का लिखाय वो, का लिखाय? तुमन बोलो तब तो। देवलाल भैया, होगे ना? आगे, आगे कथे मंडली वाला, कोनो नी जाना हे। चलो, हम कसम खाते हैं, बोलो मोर सन, आज हम घर नहीं जाएंगे, हम जाएंगे तो हमारे माटी में मसान मिलेगा। सब झन बोलो, काबर अभी रामायण मंडली वाला, के ठन मंडली न भैया हमन ह? देवलाल भाई, के नंबर के हे? छठवां। देख, दू ठन अउ बाँचे ना गा, दू मंडली अउ बाँचे बहिनी हो, तोर पाँव परत हों, मंटोरा मत जाबे। काबर दू मंडली अउ बाँचे, सब ला सुनना हे बहिनी हो, तुँहर पाँव परत हों। तुँहर कथरी चद्दर आज भारी खुश होगे होही। तोर कथरी चद्दर गोठियात होही, कइसे आन दिन तो पहिली चपका जात रहे, आज कइसे नी चपका हन? हाँ, कथरी चद्दर टाटा बाय बाय करत होही मन। तुँहर खटिया मन कुरिया म नाचत होही। ताजी बोलो शंकर भगवान की। ये चलो आगे मंडली वाला, एक भजन अउ गा देथन, तहाने मन से विदा लेबो बहिनी हो। कोनो प्रकार के त्रुटि होइस होही, काबर लइका जात हो बहिनी, जादा साल नी चलत हे, 12 साल चलत हे मोला। बोलो शंकर भगवान की। जादा साल के उमर नहीं हे, तुमन ला कोनो प्रकार के त्रुटि होइस होही, मोर बानी में कोई प्रकार के ठेस पहुंचिस होही, क्षमा प्रार्थी हों। काबर मंडली नी आए रहिस हे, तेकर सेती अतका बेर ले बइठे न हमन ह, हमन ला झेले हो अतका बेर ले तुमन ह, ये बहुत बड़े बात हे। बोलो शंकर भगवान की जय। आप सब बइठ के सुने, एकर लिए धन्यवाद। एक भजन के बाद विदा लेबो। बोलो शंकर भगवान की। पिंजड़ा के मैना तैं हा जप ले राम राम, तैं हा जप ले राम राम, पल मा बन जाही तोर बिगड़े काम। पिंजड़ा के मैना तैं हा जप ले राम राम। राम गा ले तैं चार दिन के मैना। ये रंगीला मैना जी, राम राम गा ले तैं चार दिन के मैना। ये रंगीला मैना जी, राम राम गा ले तैं चार दिन के मैना। ये रंगीला मैना जी, राम राम गा ले तैं चार दिन के मैना। बोलो शंकर भगवान की, सियावर रामचंद्र की, हर हर, बोलो हर हर, जय जय श्री राम, राधे राधे। राधे राधे कहूँ त तुमन राधे राधे थोरे कहू। हाँ, राधे राधे श्याम से मिला दे के करो। बोलो शंकर भगवान की जय। जो सुख पायो राम भजन में, वो सुख नाही अमीरी में। मन लागो मेरो यार फकीरी में, मन लागो मेरो यार फकीरी में। एक बार जोरदार ताली बजा करके अभिनंदन करें। और निश्चित रूप से गजानंद की महिमा गजानंद ही जाने, रख लिए लाज हमार गजानंद हो स्वामी। है ना? जब गजानंद नहीं होते तो इस मंच में गाते कौन, और जब गजानंद नहीं होते तो इस मंच में गुनगुनाते कौन? एक बार जोरदार ताली पुनः हो जाए शून्य काल को पुण्य काल में बदलने के लिए। निश्चित रूप से जय श्री राजीव लोचन मानस परिवार परदेवा के संतों के द्वारा बहुत ही मनमोहक गीत संगीत और उतनी ही सारगर्भित व्याख्या के माध्यम से आपने जनमानस को सराबोर किए हैं। निश्चित रूप से आपकी प्रस्तुति ने जनमानस को भाई है। और तत्पश्चात तैयार रहेंगे प्रज्ञा मानस दर्शन मानस परिवार मरौद के संतों को मैं इस मंच पर सादर आमंत्रण भेजूं और आपके विदाई के लिए परम आदरणीय हमर गांव के प्रथम नागरिक, मुखिया मुख सो चाहिए, खान पान चहु एक, और पालई पोसई सकल अंग तुलसी सहित विवेक के पावन भाव के साथ परम आदरणीय सुखनंदन जांगड़ जी सरपंच महोदय को सादर आमंत्रण भेजूं और परम आदरणीय संतोष भारती जी और परम आदरणीय श्री चंदू यादव जी, आप तीनों को सादर आमंत्रण भेज रहा हूँ। और यशवंत भारती जी, आप भी आइए और हमारे बीच में उपस्थित हमारे इन संतों का, जिन्होंने एक छत्तीसगढ़ में जिनकी एक अमिट छाप है और जिनको छत्तीसगढ़ की जन समुदाय ने, छत्तीसगढ़ की मिट्टी ने एक ऐसा नाम दिया है, है ना, भगवान श्री राजीव लोचन मानस परिवार के नाम से आप छत्तीसगढ़ में प्रचलित है। छत्तीसगढ़ ही नहीं अपितु छत्तीसगढ़ से बाहर विभिन्न राज्यों में भी आप अपनी विशिष्ट शैली में जब राम कथा जनमानस के बीच में परोसते हैं तो निश्चित रूप से दर्शक दीर्घा मंत्रमुग्ध होकर के उनका आत्मसात करते हैं। पुनः ताली बजाएं और आइए आपके स्वागत में कमल शेखर भूमिका झरना स्वर्गीय पुरुषोत्तम निषाद सह परिवार की ओर से जोरदार ताली, 200 रुपया की सम्मान राशि प्राप्त हुआ है। और खेदिया छेदन निषाद 10 रुपया, कुणाल निषाद 10 रुपया, बिलास पुरोहित निषाद 20 रुपया, बिंदा निषाद 20 रुपया, रोशनी साक्षी 10 रुपया, गीतांजलि भावना 20 रुपया, पूरन असोदा 20 रुपया, नीलेश कांसी बोरसी 10 रुपया, सेतुराम पूर्णिमा निषाद 50 रुपया, रेणुका टिकेश्वरी पुष्पेंद्र निषाद 20 रुपया, नेहा पूनम निषाद 10 रुपया, देव सिंह यादव संगीता यादव 30 रुपया, विनोद कुर्रे 10 रुपया, महेश सिंह अमरकंटक 11 रुपया और पोषण नोहर 11 रुपया, जागेश्वर निषाद की ओर से 11 रुपया, चैतराम निषाद 20 रुपया, स्वर्गीय जगत राम निषाद, स्वर्गीय गंगा निषाद, अशोक केसर पुरानी दामनी आप सभी की ओर से 60 रुपया, स्वर्गीय पंचूराम निषाद 20 रुपया, लोमेश्वरी निषाद की ओर से भी 20 रुपया की स्नेह राशि, बल्ला गेंडरे 20 रुपया, कुमारी निषाद 20 रुपया, सिद्धांत निषाद 10 रुपया, मया राम निषाद 20 रुपया, सेवा राम निषाद 20 रुपया, उज्जवल निषाद, भूमि निषाद 10 रुपया और अर्जुन निषाद 10 रुपया, पूजा कुंजन हेमंत प्रेमिन सह निषाद परिवार की ओर से 50 रुपया, कांता निषाद 10 रुपया, युधिष्ठिर निषाद कुम्हारी 50 रुपया। जोरदार ताली बजाइए हमारे सभी दानदाताओं के लिए। बहुत ही लंबी सूची है और हृदय से साधुवाद ज्ञापित करता हूँ। रूपाली कुमकुम यासिका 50 रुपया, विजय कुमार बेंद्रे 20 रुपया, भरोसा निषाद 20 रुपया, बीरम 20 रुपया, नित्या श्री यादव, संजय यादव 100 रुपया, सनी सुनील यादव, पल्लवी हेमलता, आप सभी की ओर से 201 रुपया की स्नेह राशि, जोरदार ताली बजाइए। और सरोजनी निषाद 10 रुपया, मनीष यादव 20 रुपया, खुशबू दिव्या निषाद 20 रुपया और रेखा सरस्वती लक्ष्य के तरफ से भी 30 रुपया की स्नेह राशि, प्रीति 101 रुपया। लीजिए संतों, राघवेंद्र सरकार की असीम अनुकंपा से यह मंच सजता है, संवरता है, तो आपका स्नेह, आपका प्यार, आपका दुलार इस मंच को निरंतर मिलता रहेगा। इन्हीं पावन भाव के साथ हम आपको इस मंच से सादर ससम्मान विदा प्रदान करते हैं। विदा है मेरे भक्तों, विदा है मेरे संतों, विदा, विदा, विदा। जोरदार ताली बजा करके स्नेह दें। यशवंत।